कोई है जको इजमे री उकाळी करन लावां, जीरे री फाकी दूं। के ओ म्हारो पेट फाकियों हावळ नी व्हे। हूँ अठे परदेस रे मों कोम माथे रहतो। जणा एक बार म्हारे पेट घणो दुखणो आयो। ओहो। जोरदार पेट दुखियो। पेट म्हारो घणो दुखियो, जणो म्हारे हाथे कोई उठे कोई आदमी रहता। वो कह्यो कि भाई, अण गांव रे में कोई महात्मा है। तो अण महात्मा ने जान पूछो, जको थोने पेट दुखे, जको हावळ वेवण ने कोई इलाज बता दी। उण महात्मा कने ही मिण। ओहो। बा मिण खोळ मने पायो पाणी। ओहो। जणा म्हारा पेट एकदम रेडी। रेड गयो। रेड। हाँ। आ है 6 साल पहला री बात। हाँ। एर हमें मने जाणो पड़ी के तो महात्मा कने पासो। ओहो। एर उण दूती री बुआरी देखियो म्हारो पति है। हाँ। पासो जाई ने 12 साल को आवे। हाँ। एर ओपियो हमने जको हाऊजी ने बात करो। हाँ। एक दिन लेन तो आया मिण। हाँ। बा मिण राखी कठे इयो ठा को। हाँ। हुआ भाई आपरे हाऊ ने हेलो कियो। हवे। कह्यो रे थारे बेटे रो पेट घणो दुखे। ओहो। पेट दुखे? कहूँ पेट दुखे। हवे। तो हमें कई वेदिया बुझे बुलाओ तो वेदिया रो तो काम नी है तो। हाँ। कह्यो म्हारे 5 बर पहला पेट दुखणो आयो। हाँ। एक कोई महात्मा कने गया, महात्मा मिण खोल पाणी पायो। हाँ। उण दिन पछे पेट दुखणो बंद हो गयो। हवे। वो हागे ही जो म्हारो पेट के आज दुखे। हवे। तो उण दूती कह्यो, अरे बेटे हूँ वत्ती मिण है कोनी। हाँ। कह्यो, बुआरी ने कह्यो, अठे आव तो। हाँ। आपरी पेटी खोली है, बक्सो खोलियो है। हाँ। बक्सो खोलन ठेठ तळिये हिंदूकड़ी पेटी रे मूं बा मिण काढ़ी है, हाथ कपड़ा रे मां पलेटोड़ी। हाँ। आपरी बुआरी ने कह्यो, तू बोली बोली हजी दबा हाथ में ले जा। हाँ। इयो नी तू खोल दे। हाँ। खोली तो बारे सोनणा होई, सोनणा होई तो कनी ठा पड़ जाई। हाँ। क्योंकि पहला लाइट ही कोनी, अण मिण रो सोनणो होई 4-4 किलोमीटर वो में। हाँ। राजा रे महल रे में जातो रही। ओहो। तो राजा ने ठा पड़ जाई। हाँ। बा के मैं किने ही नी बताऊं। हाँ। बोली बोली हाथ रे में यो काबू पकड़, है, आपरे पति कने लेन गई, कह्यो, मो चार-पांच कमरा रे मो जाओ, और मो। हाँ। उठे जान खोल पाणी पी लीजो। हाँ। क्योंकि अठे बारे तो खोली तो प्रकाश जातो रही बारे। हाँ। थोने मांय जाणो पड़ी। हाँ। तो देवासी कह्यो, हाँ रेडी है, हूँ मांय जान पाणी पी लो। हाँ। देवासी एक वटकी रे मो पाणी ले और मिण लेन मांय गया पा। हाँ। आप आली मिण ही जकी तो बारे काढ़ दी, बा कई राजकुमार कने खोटी मिण ही। हाँ। दूती दी जकीज। हाँ। वो महात्मा कहे ही है कि, हाँ, कि हाथे कीना कोमड़ा देवे किणने दोष। दोष। बिना बिसारे जो करे सो पाछे पछताए, पछताए। कोम बिगाड़े आपणो जग में होत हसाए। दूती बा भाटे आली मिण देन आई, ओरिजिनल लेन आई। हाँ। देवासी बा कहूँ कीनो ओरिजिनल मिण तो आपरे जेब रे में पलेटन पाछी घाल दी। हाँ। और भाटे आली उणे जको पाछी दूती आले सींतरा में पलेट दी। हाँ, हाँ। पाणी हजी पीन आया रा। हाँ। आ लान आपरी स्त्री ने कह्यो, म्हारे हमें फुंकारो है। हाँ। और आ मिण लेन जा जको माँ ने के मैं ऊंडी मेल दे। हाँ। भले कोई देख ले। हाँ, हाँ। माँ ने ले जान मिण देनी, माँ आ मिण है जको मैं मेल दूं ऊंडी, क्योंकि भले कोई देखतो करतो काम आई कदी। हाँ। माँ उण मिण ने खोली गुद। हाँ, हाँ, हाँ जी, वो मेल दी। हजार जो बो बक्सो खोल हिंदूकड़ी पेटी रे मांयने मेल दी, ये मेल दी। अड़नू है जको देवासी ने नींद आवे कोनी। हाँ। और बा दूती री बुआरी और देवासी उण कमरे रे मांय हुता। हाँ। 4 बजे री टाइम हुई, देवासी हुए बैठो। ओहो। उण कह्यो, स्त्री ने कह्यो, भाई मैं बाहर फिरन आऊं, हाँ। लोटो लेन जाऊं। हाँ। देवासी उठूं ले लोटो अन रवानो होयो। हाँ। मिण तो मिल गई। हाँ। बीजो तो कई काम हो कोई। हाँ। उणने तो मिण नी जरूरत थी। हवे। मिण वास्ते ही जायो। हाँ। बा मिण लेन दन उगती सीधो फूलो मालण ने घरे गया। घरे। और फूलो मालण ने कह्यो, भाई, मैं जको स्यारी मित्रता दन थे मोने राख्या। हाँ। एन थोने बहुत ही बहुत धन्यवाद। हाँ। हमें मैं मारे अठे जाऊं। राजकुमार ने कह्यो, भाई, फूलो मालण ने कई देणो वे तो भेंट पूजा इनाम दे दो। हवे। राजकुमार स्यार मोरों, ओहो, फूलो मालण ने दीनी। हवे। फूलो मालण रे मोरों देखुड़ी ही कोनी। हाँ, हाँ। न्याल हुगी के वाह रे वाह, मैं जको सेवा करी तो मने मेवा जरूर मिलिया। हवे। हमें उठो स्यार ही मित्र होया रवाने। हाँ। वो घोड़ो लियो रो। हवे। घोड़ो हाथे ले तीन तो बैठा उड़न खटोलड़ी में। हाँ। हाँ। और राजा रे राजकुमार हो जको घोड़ो लेन रवाने हुयो। हाँ। उण बावड़ी रे किनारे जान बा मिण है जको राजकुमार ने निकलो आ थारे मिण। हाँ। कह्यो रे देवासी मित्र, तू लायो कीकर? हवे। के लायो ज्यों ही लियायो, पण मैं मिण तो पासी लेन आयो। और बा आपरी बात पूरी बताई सा। हवे। पण हमें एक दिक्कत है। हाँ, हाँ। मोने अठूं जाणो पड़ी। हाँ। क्योंकि दूती ने ठा पड़्यो जणो बा दूती पगे पगे आई री। हवे। और मिण पासी खोस लेई, मोने पकड़ लेई। हवे। हमें थे यूं करो, आ मिण लेन अण बावड़ी रे मों जाओ और उण नाग कन्या लेन थे आओ रा। एन मैं सड़ां उड़ण खटोलड़ी में। हवे। तीन ही मित्र जाओ रा मैं आमणे गांव। हवे। हुआ भाई, बे तीन ही मित्र उण उड़ण खटोलड़ी रे मांय बैठा। हाँ। सीधा आपरे गांव। आपो आप घरे। हाँ। ब्राह्मण, सुतार और देवासी। देवासी। हाँ। तीन ही पन्नालाल आपरे गांव गया रा। हवे। अड़नो बा मिण लेन राजकुमार सीधो पाणी रे मांय उतर गयो। हाँ। ओरिजिनल मिण तो ओरिजिनल वे। हवे। पाणी अंगे हमें देखते ही माग दीनी। हाँ। दे जको पाताळ लोक रे मांय। हाँ। नाग कन्या स्यारी कहे रे पति देव। हाँ, हाँ। आप इतनी जेज बारे कर ली, मैं किणने भरोसे? म्हारे सारो तो हमें थोरो है। हवे। थे इतनी जेज बारे कर ली क्यों? हाँ। उण कह्यो, उण नाग कन्याओं ने, भाई, म्हारे में तो बहुत ही बड़ी घात हुई। ओहो। थे कहती इन म्हारी भुआ है। हवे। बा थोरी भुआ नहीं। ओहो। बा तो राजा री दूती। हवे। कहे, कहूँ बात करो? बात तो हाची करूँ। हाँ। बारे पुगावण ने गयो न आपरे कने ही भाटे री मिण। हवे। बा कह्यो, म्हारे कने मिण है, थोरे कने पावणो मिण है जको अब मिलावो। हवे। अण दो ही मिणां रे मों जद उण नाग कन्याओं ने बहुत ही बड़ो पछतावो होयो। हाँ। कहे, अरे आपणे पति देव रे हाथे धोखो कर लियो। हाँ। आपों ने तो बतावती कि भाई मैं थारे पिताजी री बहन हूँ, थारी भुआ हूँ। भुआ कोई नी। राजकुमार कह रे, कहनी भुआ? हाँ। म्हारे मांय तो घात कर दी। हवे। ये कोई भुआ रा लक्षण है? हवे। मिण चेंज कर दी, मने तो मार देती बा। हवे। पण खैर, म्हारा मित्र लारे भारी हा। हवे। मित्र हपूत हा, मित्र म्हारे जको आज्ञाकारी हा। हवे। बे लारे आन मने ए जको अठे तक पुगायो। हाँ। और न जाणे म्हारे मों कहूँ हवाल है, बे इता बात तो मने ठा है को नी। तो राजकुमार कह्यो, भाई, हमें यूं है, बा मिण तो पासी म्हारे देवासी मित्र उण लिए हो। हवे। उण मिण रे सारे मैं थोरे कने आयो। हाँ। हमें हालो। हवे। म्हारे पिताजी रो हपनो हासो कर लो। हवे। हुआ भाई, उठो है जको पिताजी रो हपनो हासो करने वास्ते कह्यो, उण नाग कन्या कह्यो, भाई, मने ही हालनो पड़ी। तो के थने तो हालनो ही पड़ी, थारे बगैर तो हपनो हासो कुण करे? हवे। तो भाई, उण नाग कन्या कह्यो, मैं हालों नी। हाँ। मैं जको भी काम कूँ नी, जां थे काम कर लीजो। हवे। और मैं दूं थाने एक गुगल धूप। हाँ। एन बीजो दूं अमी रो कूपो। हवे। और लेन जाओ। हाँ। और राखणो थारे कने। हवे। एन मैं थाने विधि तो पहला बताई जी। हवे। कि भाई जिण टाइम थोरा हपनो हासो करो, हाँ। पूरे गांव ने बुला लीजो। हवे। पूरे गांव ने बुला उठे जको धूप करनो, गुगल धूप सड़ा दीजो। हवे। अण गुगल धूप री बरमल थेट म्हारे तक पूग जाई। हाँ। पसे मैं स्यारी उठे आऊं री। ओहो। उठे आऊं जणो थे है जको वारी वारी म्हारे स्यारों री माथा काट दीजो। हाँ। माथा काटो जणो पहली रो माथो काटो, होने रो झाड़को होई। हवे। बीजोड़ी रो माथो काटो, सोंदी रा डाला होई। हाँ। तीजोड़ी रो माथो काटो, पोन पोन मोती पोई जाई। हाँ। चौथोड़ी रो माथो काटो, जणो हंस हंसणी सुगो करीन झिरमिर झिरमिर मेह बरी। हाँ। हुआ भाई, राजकुमार उठो निकलियो बारे। राजकुमार बारे निकल चढ़ियो दे घोड़े। ओहो। और उठूं धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो रवान वे गयो। हवे। सीधो हमें सब महीनों ऐ जको एक दो दिन ओसा। हवे। उण वड़ रे नीचे गयो, जठे वड़ हूँ स्यारी भाई रवाना होया नी। हवे। राजा शील निधि रा। हाँ। उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम ने गियोड़ा चार ही। हाँ। ओ हेंगो ने गियो, उत्तर ने गियोड़ो हो। हाँ भाई। बे तीन दिशा वाला पहला आन उठे अडीके ही हा। हाँ। कहे, अरे आपणे हेंगो छोट गियो भाई, आयो कोनी। हाँ। वो आवे जणो ठा पड़े और मिल जाओ, पछे पाछा समय ने वास्ते आपे रवाना हो जाओ। हाँ। उणे आवतो देख्यो ना, घणा राजी हुया। ओहो। पण ओई आपणे दवा खाली हाथ अगर आवे है, हाँ, हाँ, तो केड़ी करी? ठेठ जान हेठा बैठा, रामा सामा किया, भाई भाई सब महीनो भेळा होया। हाँ। मोटोड़े ने कहे, अरे थे कदे आया? कि मूं तो महीनो होयो अठे आन बैठो ने। हाँ। तो थाने सफलता हासिल हुई? हाँ। पिताजी रो हपनो हासो करणो कईं पतो लागो कियो? हाँ। तो के कोई एड्रेस ही नी मिल्यो मने। ओहो। तो पछे जको बीजोड़े ने पूछी, उण ने के थने? तो के मने कईं हाथ नी आयो। हाँ। तीजोड़े नंबर वाले ने कह्यो, भाई थोने कीकर हाथ आयो? हाँ। तो के मने ही नी आयो। चौथोड़े ने कीकर थोने कईं है जको रस्तो मिल्यो? हाँ। चौथोड़ा के हाँ, मने हपनो मैं देख ने आयो। हाँ। और पिताजी रो हपनो हासो कर ले। हाँ। अरे भाई, हपनो हासो कर ले तो कीकर करो? हाँ। मने बात करो, हाँ, हाँ। मने ही बात बतावो। हाँ। तो के बात तो बताऊं कहूं, ओ है अमी रो कूपो। हाँ। और ओ है गूगल धूप। हाँ। मैं एक मणजारी नाग ने खत्म कियो। उणने माथो मिण ले परी, मैं मारे कने राख ली मिण, मिण ने सारे बावड़ी में पड़्यो। और उण बावड़ी रे मां नाग कन्याओं मिली, नाग कन्याओं अपने पिताजी रो हपनो मने बता दियो। उण नाग कन्याओं रे हाथे मैं ब्याव कर दियो। और नाग कन्याओं मने दियो अमी रो कूपो और दियो गूगल धूप। जिस टाइम हेंग नगरी ने करणो हेलो, उण नगरी रे होमे ओ गूगल धूप खीरो माथे मेलणो। अणी बरमाळूं बे स्यार ही नाग कन्याओं आई। वारी वारी तलवार माथो वाढणो। पहलो हेंगो पहली रो माथो वाढ जणो होने रो झाड़को, दूजी हूँ डाला, तीजी हूँ पोन पोन मोती पोई जाई, चौथोड़ी रो माथो वाढ जणो हंस हंसणी सुगो करी झिरमिर झिरमिर बरसात वरी। अपने पिताजी रो हपनो हासो वे जाई। हमें नैनकी भाई ने कह्यो, भाई थे यूं करो, होमे कुओ, कुए रे माथो थे लेन आवरा पाणी, पछे आपे हाल जाओ नगरी में। और अपने पिताजी शील निधि रो हपनो आपे हाचो कर ले गाँव रे हमें, अपने पिताजी अपने माथे बहुत खुश हुई। थे पाणी लेन आओ, पाणी पियो। वाह भाई पन्नालाल, आपने कहूं के दगा किसी का सगा नहीं, कर देख लो मारा भाई। दगो तो किणे हगो नहीं है। जो धोखा करेला, वो ही भरेला। गोडा तो भाई पेट ने हीज नमे। तीनों भाइयों मन में विचार देख्यो कि अपनो ओ जो छोटकियो भाई है, ओ अगर हपनो हासो करी, तो माया नगरी रो राज है जको हेंगण छोटकिये ने मिल जाई। ओहो। आपे तो तीन ही है जको अने धके नौकर रहे हूँ। हाँ। अपनी जिंदगी बहुत दोरी है। हाँ। आपे यूं करो, हेंगो मोटोड़े कहे, हूँ तो बण जाऊँ राजा। हाँ। थे मारा दो ही नैनकिया भाई, थाने जको 12-12, 15-15 गाँव थाने ही दे दो। आपे तीन ही छोटा मोटा राजा बण जाओ, अने यूं करो ना, वावड़ी रे मोयने नाख दो, कुए रे मोय। ओहो। वो तोड़ो दियो नी पन्नालाल। हाँ। पाणी रे पूगे ओणो एक हाथ एक ऊंसो कर दियो थोड़ो। हाँ। हमें वो पाणी रे पुगावणा रू तो पूरो शरीर में नमावणो पड़े। हाँ भाई। हमें और तीन भाइयों कने ही हो अमी रो कोपो, तलवार और गूगल धूप। हाँ। बने होंप दिया, विधि हैंग बता दी। हाँ भाई। हमें अड़नो वो पाणी हींसन ढूको, थोड़ो पुगे नी। हाँ। थोड़क्या पग ऊंसा कर, मतलब पाणी के हींस लूं। हाँ। हदाई आपे नी हाथ पूगे जणो थोड़ो है जो कुछ धड़ो पे कोई टांको है, कुओ है, उणे मो आपे नमाओ। हाँ। उण राजकुमार पूरो धड़ नीसो नमायो जड़ तक बे तीन ही भाई आया जको लारो पग झालन बे कुए रे मो दबंदा हो। ओहो। उण कुए रे मो पड़िया है। हाँ भाई। पण भगवान देखो, भगवान रे बात राखणी। हाँ। कुए रे मो पड़ियो, एड़ी जगह माथे पड़ियो जको कोंटो ही नी भागो। ओहो। उण पाणी में बारे आन कटी साइड में कटी खोगाली। हाँ भाई। उण खोगाले माथे आन बैठ गयो। अबे। खत्म नी हुयो। हाँ। मन में विचार देखे रो, अपने हाथे भाइयों धोखो कर दियो। हाँ। और एड़ो धोखो आपणे हाथे कियो, काऊं कारण? हाँ। और भाइयों रे प्रति एड़ो कोई मन में खोटो विचार नी आयो। हाँ। फिर भी आपणे हाथे धोखो कर दियो। हाँ। और हमें करो तो ही करो काऊं औरो। हाँ। हुआ भाई पन्नालाल बो तो मोई बैठो रियो। अड़नो बे तीन ही भाई सीधा आपरे पिताजी जान पगे लागा। ओए। पिताजी मन में राजी होया, रे म्हारे बेटा आया, ओहो। म्हारो हपनो हासो करी। आहा। कह्यो रे भाई थे तीन ही आया, सोथोड़ो भाई को आया थोरे हूँ नैनकियो। हाँ। कह्यो पिताजी, म्हे तीन ही भाई आया रा, म्हे स्यार ही अलग-अलग दिशा में गया। हाँ। सोथोड़ो जे आवणो है वही आयो। हाँ। म्हे थोरो हपनो हासो करो म्हे। हाँ। राजा कह्यो, हपनो हासो करो तो थाने धन्यवाद। हाँ। और हपनो हासो मने करो। हाँ। हमें राजा ने कह्यो, राजा थोरी नगरी ने हेंगो ने बुलाणी पड़ी। हवे। अगर नगरी हेंग अठे आई, तो म्हे थोरो हपनो हासो करो तो होरो हासो होई हपनो। आहा। हुआ भाई, पूरी है जको माया नगरी रा जित्ता मनख हा नी। हवे। उण मिनखों ने हेंगो ने उठे बुलाया। हवे। उण मिनखों ने हेंगो ने उठे बुला। हवे। कह्यो भाई, आज राजा शील निधि रो हपनो हासो वे। हवे। आज हूँ 6 महीना पहला राजा शील निधि ने एक एड़ो हपनो आयो। हवे। उण हपने रे मो सोने रो वृक्ष, हवे। रूपे रा डाला और डाल डाल माथे मोती फळिया। हाँ। और हंस हंसणी सुगो करे, झिरमिर झिरमिर मेह वरे। हाँ। एड़ो दृश्य देख्यो, वो आज राजा ने मैं आंखें बताऊं। हाँ। हुआ भाई, वो धूप गियो है, अन धूप रे माथे गुगल धूप धोक्यो है। ओहो। धुआं धो रह्यो है। हाँ। वा बरमल, वा सुगंध, ओए। ठेठ उण बावड़ी रे मां नाग सुगंध पोसी है। हाँ। नाग कन्याओं ने बा सुगंध आई है। बे उठूं स्यार ही निकली बारे। ओहो। उड़न ठेठ माया नगरी रे मां राजा शील निधि रे उठे आई थी। राजा शील निधि रे उठे बे स्यार ही आई, आपरे पति ने उठे नी देख्या। ओहो। अमी रो कोपो आप ही दियो जको ही जूठो पड़्यो। हाँ, हाँ। तलवार बा देखी जकी आपरे पति वाली हागी पड़ी। हाँ। गुगल धूप जके कपड़े में बांध दियो वो हागे कपड़ो। हाँ। पर उणो पति उठे नी। ओहो। पति तो वो बावड़ी में बैठो। हाँ भाई। पति तो बारे आयो कोनी उण दन। हाँ, हाँ। अन आप ही तो बारे ही निकली है कीकर? हाँ भाई। पति बो उणने बावड़ी रे मांय बैठो, बे नाग कन्याओं कह रे, बारो मारो पति कठे? हाँ। तो के केड़ो पति? मारो पति हो, जके ने दियो सामान तो मैं हैंग। पति हाथे मारे धोखो कर दियो। हाँ। तो बे तीन ही भाई है जको कह्यो, मैं थारो माथो वाड़ो, मारे पिताजी रो हपनो हासो करनो है। ओहो। वो माथो वाड़ने आया उण टाइम नाग कन्याओं है जको वो फूंक मारी। ओहो। तीन ही भाइयों ने बाळ राख कर दिया। ओहो। राख री ढगली कर दी, एक हवा हवा किलो राख हुई। हाँ। बे उठूं उड़ी जको ठेठ पासी आपरे बावड़ी रे मांय गई। हाँ। राजा शील निधि बैठा होया। हाँ। बैठा हो, मन में विचार कियो रे, केड़ो हपनो हासो करे। हवे। तीन तीन बेटों री जान गमा दी। हाँ। बे के मारो पति करे, एनो पति हो कुण? हवे। ए कठूं लेन आया, कोई चोरी कर लेन आया, की करो? वो अपने हपनो हासो नी करनो। हवे। बे यो बात करे। अड़नो देवासी एक दिन बहतो बहतो आयो। हवे। आपरा भाई रा उठे पग देख्या ने कह्यो, "अरे मारा भाई रा पग।" ओहो। जान कुएं रे मों देख्यो, भाई ने देख्यो ने कह्यो, "अरे," राजकुमार ने कह्यो, "मित्र, आपणे बेरे रे मों कांई करो?" हाँ। तो कह रे, "मैं तो कोई पाणी हींचने आयो, मारे पग चूको जो मैं पड़ गयो। हवे। मने बाहर काढो।" हाँ। तो वो पोतियो है ना, पोतियो। हवे। पोतियो मोंय नाख्यो और उण आपरे मित्र ने बाहर काढ्यो। हवे। राजकुमार कहे, "मारे में तो घात वेगी। हाँ। अब वो सेमोन कांटा कठे ही है, गमा दियो मैं तो, न मैं वे तो वे कहूँ।" आपरे मित्र सुथार ही उठे आयो। हवे। और उण ब्राह्मण ने बुलायो। हाँ। स्यार ही मित्र। हवे। भेळा हो दरबार में गया, जान राजा शील निधि रे पगे पड़्यो है राजकुमार। हाँ। प्रणाम किया है, दंडवत किया है। हवे। राजा शील निधि मन रे मों राजी होया। हवे। कह्यो, "अरे मारो बेटो, और काले मारे मों एड़ी घात होगी, मारा तीन ही बेटा खत्म हो गया, बळन राख हो गया। हाँ। ओ एक बेटो बचे, आपणे तो हमें हपनो हासो करणो को। आपणो राज अण नैनकिये दोपरो, आपणे कईं नी करणो, माळा फेरो तो। इयों कर राजा शील निधि ने कह्यो, भाई राजा, हे पिताजी, मैं आपरो हपनो हासो करूं और हपनो हासो करने वास्ते ही मैं आपरो गयो हो। हमें मैं आपरो हपनो हासो करूं। राजा शील निधि कहे रे, मारा हपनो हासो नी करणो, मारा हपने री पीड़ नी हमें। मारा तीन तीन बेटा है, खत्म हो गया। तो कहे राजा होयो कीकर? पिताजी कहे उण आपरे लड़के ने कि राजकुमार, थारा मोटोड़ा तीन ही भाई हा। मारो हपनो हास करने रे वास्ते अठे गूगळ धूप गिनो, उणी बरमळों नाग कन्या आई, फूंक देन थारा तीनों भाइयों ने जो खत्म कर दिया। नाग कन्या कईं कह्यो? तो के नाग कन्या कह्यो। नाग कन्या कह्यो कि मारो पति दीहे कोनी। कईं जे तो पति हारू अठी अठी फोका मारिया। लास्ट में कहे मारो पति अठे है कोनी, मारे पति रे हाथे धोखो कर दियो। इयों के अने जो फूंक बाळ दिया। नैनके भाई विचार देख्यो, अरे पिताजी, ओ है जको मारे भाई अन्याय कियो। मारे हाथे अन्याय कियो, जदी तो अने जको आ मौत आई। अन्याय नी करता तो आ मौत नी आवती। मने कुएं रे मों धक्को दे दियो। पण राजा देख्यो, मैं क्यों जीवता वही पासा। हुआ भाई, हमें जको मैं आज हपनो थोरो हासो करूं। पूरी नगरी ने करो हेलो, राजा तो ना दे, पण वो हेंगो नैनक्यो बेटो माडी हम्यो हपनो हासो करने। पूरी नगरी ने हेलो कियो, नगरी हेंग भेळी हुई। राजा शील निधि रो हपनो हासो करणा रो। हमें राजा शील निधि आपरे तखत रे माथे बैठा, उण धूप कियो, धूप रे माथे वो गूगळ धूप नोक्यो है। उण धूप री बरमळ ठेठ नाग कन्याओं तक पूगी। नाग कन्याओं ने आ सुगंध आई है। नाग कन्याओं देख्यो रे भाई, हमें आपणे पासो भळे उठे जाणो पड़े। उण सुगंध रे हाथे ठेठ राजा शील निधि री नगरी में बे स्यारी नाग कन्याओं आई री। बे स्यारी नाग कन्याओं उठे आई। एन उठे पर आन ऊभी री है। अड़नो वो राजकुमार आपरी तलवार उठाई है। राजा शील निधि देख्यो अने खत्म कर देई, पण उणने जो वो तो पति हो, उणने खत्म थोड़ी करे। पति ने हेंग रस्तो बतावड़ो, अण तो मारो हपनो हासो होई। उण राजकुमार कईं कीनो, हेंगो पहला, हेंगो मोटोड़ी राजकन्या रो, नाग कन्या रो माथो काट दियो। माथो काटते ही वो माथो तो उठे पड़ियो एके भाई, जठे धड़ हो नी, उण धड़ री जगह एक मोटो वृक्ष होने रो। राजा मन में राजी होण ढूका, राजा रो बस गळो गदगद वे गयो। बीजे नंबर उण जो कोण नैनकी रो माथो बाढ्यो है। एन होने रा जको तनो तो होई ज। एन रूपे रा डाला वे गया। रूपे रा डाला होया। तीजोड़ी नंबर नाग कन्या रो माथो काट दियो। पौन पौन मोती पोईज गया। हमें हेंगो नैनकी सोतोड़ी रा उणे जको नाग कन्या रो माथो काट्यो है। एन हंस हंसणी आन बैठा है। हंस हंसणी उण मोतियों रो सुगो करे। झिरमिर झिरमिर मेवड़ो भरे। एन राजा उठूं आपरे तखत रे माथो बैठा हुआ है। हुआ है। एन आपरे जको बेटे ने दिया धन्यवाद। और कह्यो रे बेटा, थे मारो आखिर हपनो हासो करी दियो। पण हमें मारे जको बेटों रा कऊं हाल हुई, तीन पुत्र है जो खत्म हो गया। कह्यो पिताजी ठहरो, अने जीवता करो। के जीवता वेजी? के हाँ वेजी। हमें जको पासो बो अमीरो कूपो हो कने, उण हेंगो मोटोड़ी, जको हेंगो नैनकी नाग कन्या रे माथे बो अमीरे कूपे मूं जको अमृत रा सोटा नोक्या। हंस हंसणी उठूं उड़ गया। बरसात बंद वेगी। एन बा हेंगो नैनकी लड़की जिंदी वेगी। पछे दूजोड़ी माथे जको अमृत रो छिड़काव कियो, दूजोड़ी बैठी होगी और मोती गायब हो गया। हवे। तीजोड़े माथे माथे छिड़काव कियो, डाला गायब वेग्या, लड़की तीजोड़ी बैठी वेगी। हाँ। सौतोड़ी लड़की रे उण माथे रे माथे छिड़काव दियो, लड़की बैठी वेगी, वृक्ष गायब वेग्यो। हाँ। और उण नाग कन्या ने कह्यो, रे राणियो, ए मारा तीन ही भाई है। हाँ। ओए धोखो तो करियो, पण करियो तो ही मारा भाई है, इन्होंने बैठा कर। हाँ। हुआ भाई, बोने वो अमी रो कूपो लियो। अमी रे कूपे हूँ नाग कन्या हुई। बोने तीनों ने ही बैठा कर दिया। तीनों ने बैठा किया ने तीन ही भाई हुआ बैठा। हाँ। बैठा हुआ ना आपरे सौतोड़े भाई रे पगे पड़िया। ओहो। भाई कह रे, मारे पगे नी पड़नो, थे तो मोटा हो जका मोटा ही हो। और इयो नी कह्यो कि थे मैं धोखो कियो, नाम नी लियो। हाँ। कह्यो मारे पगे नी पड़नो। हुआ भाई, राजा शील निधि कह्यो भाई, ओ मारो राज है जको मारो हपनो हाचो कीनो है। हवे। मारो हपनो पूरो कियो है, उन्हें ओ राज दे। हवे। जेड़े नाग कन्या बोली, हवे। हपनो हाचो तो थोरो शौक करियो। हाँ, हाँ। आप पिताजी और पिताजी री इच्छा पूर्ण करने रो लड़को रो धर्म बने। हवे। हपनो तो पूरो करनो ही हो। हवे। आप री इच्छा पूरी करनी जी। हाँ, हाँ। पण अने जको छोटके बेटे रे तो राजपाट सहीजे को नी। राजपाट थोरे मोटोड़ो बेटो ने ही दीदो। तो राजा शील निधि रे हेंगो नैनके लड़के भी कह्यो, हाँ। भाई मारे तो वो राजपाट री जरूरत नी है। हाँ। और नाग कन्या कह्यो, मारे पति ने तो मैं अठूं लेन जाऊं। हाँ। ए मारे तो राजपाट सहीजे को नी। नी। हुआ भाई, हेंगो मोटोड़े ने राजपाट दियो। हाँ। और नैनकियो ने दोनों ने ही उण माया नगरी रा मंत्री बनाया। हाँ। और बे मंत्री बण उठे जको आपरे मोटे भाई रे हाजरियों में हाजरी लगावे। हाँ। एन राजा शील निधि रो हेंगो मोटोड़ो बेटो राज करे। हाँ। भाई रे हाथे धोखो कियो। हाँ। फिर भी है जको भाई राज नी लियो। हाँ। और भाई तो उण नाग कन्या रे हाथे सीधो पाताल लोक रे मायने गयो परो। हाँ। एन कदी काम पड़े जणो भाइयों ने कह्यो, भाई, मने भले याद करजो, मैं आवां घणा ही। हाँ। एन मने बुलावण रो साधन थोरे कने है ज। हाँ भाई। गूगल धूप है और अमी रो कूपो है, हाँ। सब चीज थोरे कने है। हाँ। कदई मोरो काम पड़ जावे तो मने जरूर बुलाजो। और राज तो हमें थे मोटा हो, मोटा वे जका ही राज करे। हाँ। मने तो राज री जरूरत है को नी। मारा जका है तीन मित्र हा, सुतार, देवासी, ब्राह्मण, और ए मित्र है जको मारो बहुत ही सपोर्ट कियो, हवे। अने मैं बहुत बहुत धन्यवाद दूं। और मित्रों ने कह्यो, थोरे कदी काम पड़े तो मैं थोरे वास्ते हाजिर हूँ। हाँ। एन जो हो सके तो थी मिनखों रो भलो करजो, हवे। और बुरो किणो ही मती करजो। तो माया नगरी रो राजा शील निधि वो हपनो आपरो हाचो देख मन रे मायने राजी हुयो। हवे। और कह्यो रे धिन धिन है मारा पुत्रों, थे मारो हपनो हाचो कर दियो। हवे। और हरेक पिता रे तो एड़ा ही पुत्र होना चाहिए। होना चाहिए। हाँ। तो राजा शील निधि आपरे जको भगवान री माला फेरे। हाँ। और राजा शील निधि रा लड़का राज करे। हाँ। एन खाया पिया राज किया। राज किया। तो पन्नालाल, आ ही राजा शील निधि रे चार पुत्रों री बात और राजा शील निधि रो सपनो इण प्रकार पूरो होयो। हवे। और एड़ा आज्ञाकारी पुत्र हा, राजा रो सपनो पूरो कर दियो। हवे। आ बात आपे पांच भागों में पूरी करी है, क्योंकि बात थोड़ी लंबी वेगी। हाँ। और बस में एक दो दिन थोड़ो गैप होने रे वजह हूँ कोई कारणवश आपे वीडियो नी बना पाया। हाँ। और अपने दोस्तों को निवेदन है, उम्मीद करूँ आपने आ बात पूरी बढ़िया लागी वेला। हाँ। अगर बढ़िया लागी वे तो आप कमेंट रे माध्यम हूँ आशीर्वाद दे सको। आपरो आशीर्वाद हो, आपरो सपोर्ट और इण मुकाम माथे लेन मोने आयो है, वो सब आपरो ही प्यार है, आपरो ही वो आशीर्वाद है। तो आप एड़ो ही प्यार इण चैनल माथे बनावड़ो राखजो, आप एड़ो ही प्यार इण चैनल माथे बनावड़ो राखजो और हर दिन आपरे लिए एक नयो नयो वीडियो लाने री कोशिश करो। और हुंकारा दिया अपने हाथे भाई पन्नालाल, मैं हूँ आपरो हाथी चंपालाल बामणी। तो एड़ा वीडियो हुणने वास्ते इण चैनल ने एक बार सब्सक्राइब कर लीजो और घंटी वालो बटन दबा दीजो। पाछा मिलवाला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने राम राम। हरिओम। जय माता। जय माता।